नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां नमामि धन्वन्तरीम् आदिदेवं सुरासुरै वन्दितपादपङ्कजं लोके जरारुक् भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनाम्।